तो संगवारी हो, आप मन के स्वागत करथन केबीसी पार्ट 2 में। आप मन घुंघरू के पार्ट पहला के सवाल के जवाब दे हो, तेमा जीत गे हे साले ह। अब आगे खेलही, तेल देखो। अबे, कैसे कथे डोकरा? चल बे, अउ का, फोकट फोकट के जीत गे साले। चलन बे, शुरुआत करो, दिमाग खराब करत हो, एती वेती गोठिया गोठिया के। चुप तो टूरा। एक तो साला अब्बड़ बेर में तुम्हर केबीसी स्टार्ट होथे, अउ अलग से विज्ञापन देखा देखा के मार डारथो। सही में। तो साले टीआरपी बढ़ाए बर विज्ञापन देखाय नी लगही बे, पैसा वैसा नहीं कमाबो साले हो, तभे तो मिलही तुमन ला। कते मेर तुमन पैसा दे देथो, तुमन तो कुंदरू, करेला, मुरई, ई मन ला देत रथो बस। सही में मुरई दिही त मोला देबे। हाँ बे। चलो यार, स्टार्ट कर, दिमाग खराब करत हो, निपोर चांदी करत हो। एती साला एक तो अब्बड़ लाइन गोल होथे, गर्मी के मारे। लाइन गोल होही त का नाम खेलहू फेर। तो चलो आगे बढ़ाथन हमार केबीसी ला संगवारी हो। त घुंघरू कैसे जवाब दी, त देखो अब हमन अगला सवाल पूछथन। हाँ, हाँ, पूछ, पूछ। पूछत हन अबे, अतका साला होशियार बनत हस, एक ठन जवाब नहीं दे सकेस। अउ कई ठा लाइफ लाइन ले डरेस। त घुंघरू, आपके सवाल हे, पड़ोसिन टूरी डैश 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 हे। एक नंबर भाई, एक नंबर, इही ताला लगा दे। अबे साले, ऑप्शन तो देच नहीं बे, कैसे बता डरेस? तभो ले इच्छा नहीं है, बिना देखे बता देथों मैं। वाह रे साले, ये तो ऑप्शन में हेच नहीं, त का निपोला सही हे। तुमन सही आंसर काबर नहीं रखोगे तुम? मोर दिमाग खराब करत हो तुमन। अउ कठिन कठिन ऑप्शन ला रखे रथो। त साला इसने बनबे का रे करोड़पति। चलन बे शुरू करे जल्दी। साले कचर पचर करत रथो, दिमाग खराब हे तो साला अतका बेर ले गर्मी करत हे। ये डोकरा हे, एसी घलो नहीं चलवात हे। ए साले काय हे, पंखा लगा दे भाई, टेबल पंखा। अबे बिजली बिल ज्यादा आत रहिस बे, तेकर सेती साले एसी ल बंद करवा हूँ, टेबल पंखा मंगवा दे हूँ, मैं नहीं जानो। रहना है तो रहो बे, सोच बाय। लेन तो शुरू करो यार, दिमाग खराब करत हो। त करते तो हूँ मोर दादा। ये साले टूरा बेंझा दे त कैसे करो? कते मेर बेंझाओ मैं, सही जवाब के आंसर देत रहूं तेला, नहीं है, नहीं है करत है। अबे सुन पहली ऑप्शन ला, तब बताबे। ले चल। त आप मन के सवाल। अबे अउ के बारे में पूछबे, दिमाग खराब करत हस। सोच बा, ऑप्शन बता। या हाँ, चल, चल, बतात हूँ। त ए माल, बी बवाल, सी आने कर सेठ हे, डी खांटी हे। त तोला सोच समझ के बताना हे, एमा के कौन सा ऑप्शन सही हे। अबे, सवाल के जवाब तो मैं जानत रहे हूँ यार। का हरे, अब्बड़ गुनगुनाव में। हाँ, ये है ऑप्शन माल, बवाल, आने कर सेठ, खांटी। अबे, एक ठन बता, सबो ल आंसर में बता देथस। अबे, अतका सरल सवाल के जवाब नहीं दे सकत हस बे। तो चुप तो टूरा। अरे, पता है ना रे, पता है। ये मुँह में आथे साले। लेकिन दिमाग में नहीं आ साला यार। वही बे छत्तीसगढ़ी गाना, का बे साला एक नंबर गाना, अउ एकदम हिट होए रहिस। तबे ते कार बताथस साले। मैं कते बेर बतात हूँ, मैं बतात हूँ, एकदम हिट ही गाना। ये साले कहीं समझ में नहीं आत गा। लाइफ लाइन लूँ यार मैं, 50-50 वाला, अभी जीते रहे हूँ तेला। साले पूरा गधा चस रे, एक ठन सरल सवाल के जवाब नहीं दे सकत हस। चल बे, ए अउ सी वाला कट गे, एमा से बता बे, मतलब बी अउ डी में कते सही हे बता। पड़ोसिन टूरी बवाल हे, ये तो इतना जान मैं जान नहीं लगत हे। मतलब पड़ोसिन टूरी खांटी हे। हाँ, अबे याद आइस रे, अब ये पड़ोसिन टूरी खांटी हे, ये गाना मजेदार हे। हाँ, मतलब यही हरे, दिल मार रे। अउ देखे बे, वही गाना हरे कहत रहे, पड़ोसिन टूरी खांटी हे। साला कतका बेर के क्लू देत रहे हों, सुनते नहीं रहे, मतलब ध्यान नहीं जात रहिस तो। सही में, मैं पहले जानत रहे हूँ, पड़ोसिन टूरी खांटी वाला हरे कहिके। वाह रे साले, कते बेर जानत रहिस तिहा। त का चीज हम गए मैं? बेटा, ते कांदा भाजी जीते हस, अउ घर जाबे त अतने बेर लेके जाबे, समझ गेस? ए, कांदा भाजी ल धरा दिस रे साले हरे। तब कहा देहूँ पे, साग भाजी मिलथे बेटा इहाँ। त आपके अगला सवाल हे घुंघरू जी, कोन जगह ला मारिस बिच्छी? त मैं का करंव? अबे सवाल हरे ओहा। हाँ। एकर ऑप्शन हे। ये दे, हाँ साले, जल्दी जल्दी खेलो कहिके। अउ कचर पचर करत रे, हो गे ना अब लाइन गोल। अब कामा ऑप्शन दूँ? हाँ, जल्दी जल्दी दे भैया, मैं नहीं जानो। मैं एकर सवाल के जवाब जानत रहूँ। अंतिम बोलत बे ठीक नहीं होई, मैं नहीं जानो। चल अबे, कतका जानथस ते बतात हूँ साले ऑप्शन। अरे कंप्यूटर डायरेक्टर, जल्दी आबे, एती ऑप्शन दे। बोल बे डोकरा। या साले, सोई बाई जवाब दे बे, ऑप्शन दे एला। सवाल बता ना बे। कोन जगह ला मारिस बिच्छी, एकर ऑप्शन बता चार ठन। सरल वाला बता बे यार। या साले, सरल वाला कहतन फेर ए दे। चल बे बतात हूँ। चल बे कचर रहो, जल्दी बताओ। हाँ, जल्दी बता। गरमा साले हे, लाइन गोल हो गे थे। सही में। चल त तोर ऑप्शन ए मुँह, बी हाथ, सी। अबे सी बता ना बे। रह ना बे, याद नहीं आथे। हाँ, सी कनिहा अउ डी गोड़। चल बे बता, साले अतका सरल जवाब हे बे। लास्ट तनी बर वाला हरे बे, बता दे। इही म ताला ला कहूँ का? या साले तिही अच्छा बता डरथस। तिही करवा डरना, पैसा देबे साले। चल ना बे, साले ऐसे भी अतका दिन काम करत हो, 1 रुपया नहीं देहो। अउ साले एक दिन मुरई भजिया ल दे रहिस, खाओ साला अतका पाते फर फर, पूरा घर के मन मारे। या सही में, ए साले साग भाजी ते पैसा ऐसे देती ते। चल बे ते बता। चल बे जल्दी जल्दी बता साले। कोन जगह ला मारिस बिच्छी? हाँ बता ना बे। हाँ बता ना कोन जगह ला मारे। अबे मैं खेलत हूँ, ते खेलत हस? मैं खेलत हूँ, ते बता ना बे। साले सोझ बाई बताना है, बता। साले सोझ बाई खेला, मैं खेला। खिलाते अच्छा बे, सोझ बाई बता। ए साले कैसे करते रे? मैं जाऊँ का बे? अबे डोकरा ते चुपचाप रह बे। या साले तिही हरस एंकर, मैं हरों। त मैं सवाल भेजइया हूँ बे। त मैं पूछइया हूँ बे। चल बता बे जल्दी। ऑप्शन ला बता एक घाव। साला ओके बाले बताही रे, एक घाव नहीं सुनस। चल रे बता यार। ले बता यार कंप्यूटर डायरेक्टर। साला डोकरा तो याद नहीं होहे, एक कन ऑप्शन के तरह। चल ना बे बता ना। ऑप्शन ए मुँह, ऑप्शन बी हाथ, ऑप्शन सी कनिहा, ऑप्शन डी गोड़। चल बे जल्दी बताओ। मुँह ल मार देन बे। अबे कति में ले मुँह ल मारथे? हाथ ल मारे हाथ। कनिहा ल मारे कनिहा ल। तोर थोथना ल मारी। चुपो रहन बे, मोला बतान दे पहली। खेला तेला नहीं बताय ल देथो। साला तुही मन बता डर, तुही मन सही कर डर। तिही खेला साले हो। अरे डोकरा, सोझ बाई रा। अउ काटे, इसन कर पड़ही थपरा में। चौहल ल मारहूँ डोकरा, सोझ बाई होती है कर। वाह रे साले हो, भगो बे इहाँ ले। ते मोला बता दे। तोला तो मोर मुड़ी में लागही साला। ए दई, सामने चुरन मारथे रे। आज के बाद एक केबीसी नहीं खेलवाओ दादा। हो गे ना, डोकरा साले कहीं आए नहीं अउ केबीसी खेलवात। अउ काय काय भाजी साग मन ला देथे, पैसा देने वाला नहीं है। सही में डोकरा साले माहौल पैसा नहीं दे, बड़ दिन के हो गे। फ्री में काम करत तैसे वहाँ। आज के बाद साला काम नहीं करते तुम्हारा। भग। ये साले कहीं जीते चला नहीं दे हो साले हो। चल बे, घर तनी, साले, साग भाजी बर आहस तहूँ। ले संगवारी हो, जाथन। अउ वीडियो अच्छा लगिस होही, त लाइक कर दू, अउ चैनल पर नई होहू, त सब्सक्राइब कर दू। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।